से बोला शंकर भगवान की जय। प्रेम से बोला पार्वती मैया की जय। प्रेम से बोला काफी गणेश की जय। प्रेम से बोला सच्चे दरबार की जय। हर हर महादेव। देखिए गुरु बहना लोग, आप सबके बीच में भजन गावे जा रहा बानी। ये भजन के रउआ सब ध्यान से सुनब आ सुन के रउआ सब कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब सब गुरु बहना लोग। देखी हमनी के गुरुजी शिष्या से कैसे पूछा तारन आ कैसे कह तारन कैसे हो ते पर भजन भाव बा कौन बा गावे जा रहे बानी गुरु बहना लोग। ते के सुनब सब कैसे गुरुजी कह तारन कैसे। चरचा में बैठल बाड़ू एने ओने ताकतारू। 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 एकारा पर शिष्या धइले बाड़ू ध्यानवा हो के कारा पर। शिष्या धइले बाड़ू ध्यानवा हो के कारा पर शिष्या धइले बाड़ू ध्यानवा हो के कारा पर। शिष्या धइले बाड़ू ध्यानवा हो के कारा सासु ओरिया ताकतानी ससुर जी ओरिया ताकतानी। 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 राऊ रे गुरु जी धइले बानी ध्यानवा हो। राऊ रे गुरुजी धइले बानी ध्यानवा हो। राऊ रे गुरु जी धइले बानी ध्यानवा हो। राऊ रे गुरुजी धइले बानी ध्यानवा हो।
हर